जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन जावत हन खेत लकड़ी लाए बर। जो हवे खेत, वो हमन माटी तरफ हवे, तो हमन जावत हन संगवारी। तो संगवारी, हमन पहुँच गेन खेत में। हमन ला यहाँ सब उतर के लकड़ी के जोड़ना रहिथे। अतकी लकड़ी हरे संगवारी हो, बस हमन अभी जोड़बो। ये साले निपोर अभी लकड़ी जोरा नहीं, पानी अभी खतम करे के चालू कर दिस। अब यहाँ तो एक झन किरान भोकवा हे, कोन जनी काला देखथे। फिर सब लकड़ी जोरत हे ना, फिर हमन गेन वहाँ लकड़ी बचे तेला लाए ला। जावत हन संगवारी अभी। अबे साले बाहुबली बनाते हैं। एक ग्लव्स। असंभव! असंभव! आके एक कन से। वो हमर गाँव खार में पूरा हिरन मन चरत हवे। फिर से हमन निकल गेन, हमन दूसरा खेत में आ गेन। एक लकड़ी जोरबो, फिर से लकड़ी ला। तो भाई बात मन काला देखा जैसे, मोला खुद पता नहीं। कौन हैं ये लोग? कहाँ से आते हैं ये? फिर हमन के चालू हे, एक बार सब झन ढुलना हे, वही चालू हे संगवारी। फिर लकड़ी मन ला जोर के हमन जाबो घर साइड। तो घर साइड जाना हे हमन अभी। तो हमन पहुँचे के बाद तालाब तीर में, जो छोटे से रास्ता, जिसे हमन ट्रैक्टर वाला देख के हम तो हालत खराब हो गई थी। भाई, कितना छोटे जगह में नहकात रहिथे। 40 बार में चाय करके हम घर आ गए। बादल छान गिरा है। फिर हम लकड़ी खाली करत हन, बड़े बड़े यही के रखना हे हमन ला संगवारी हो। फिर जावत हन घर साइड। एकर हम मंदिर के पीछे मतलब छोटे छोटे लइका मन ह बाजा बजात। उभरता सितारा, अभी के कलाकार। बात आप लोग वीडियो चेक कर सकते हैं। एक टाइम बोला ना, ट्रैक्टर लगा के नाली में डाल देना। रास्ता दिखा। फिर हमर हाई ड्राइवर हे, ट्रैक्टर खींचे बर जल्दी। अभी मजा आएगा ना भिड़ू। मार दे, मार दे, मार दे, मार दे। हाथ टूट गए। पीछे कर, पीछे कर, पीछे कर। पीछे कर, पीछे कर, आगे। फिर हमर घर साइड आए के बाद हमर देखते दूल्हा पंदोही घर के आदमी। तेकर तो डोकरी मन लइका मन सब बात छेकत रहिथे। फिर नान नान लइका मन ला 10 रुपया देके खुश कर दिस। संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस मोर मिनी व्लॉग, कमेंट करके बताओ संगवारी हो, और लाइक सब्सक्राइब कर दो, ताकि आप मन के लिए नया नया व्लॉग लाऊं।